अरे, आज दीप सिंधु की वीडियो देखी थी, आज उसने वीडियो में के गेर रख्या है, अक सरकार डरे है तो पंजाब आळा तै डरे है। हाँ भाई, हरियाणा पंजाब तो भाई, हरियाणा का गेल्ला पंजाब है। 70 सालां में पंजाब एक होया है। You BJP का गरदार, बीजेपी का यू दल्ला है। तो भाई फेर you new सोचा है बीजेपी पहले एक पीसे, अक भाई पंजाब हरियाणा ने फेर पाड़िए। पंजाब आळे अर हरियाणा आळे तो एक थाली में रोटी तो इब भी खाण लाग रहे हैं भाई, आड़े टीकरी बॉर्डर पै आके देख लो सारे। और जो ये सिद्धू है ना, ले भाई, तू इतना दूर क्यों इतनी बकवास कर रहा बैठा बैठा? ईब तो तू पाछे तो तू 26 जनवरी ने करवा गया था आड़े दंगा, और लांदा आया कि तू भाज गया, इसा मर्द था तो तू डटना चाहिए था तने, भाज्या क्यों? इसा एंडी तो था तू। और ईब आगे है ना, तू जो हरियाणा आळा का खिलाफ वीडियो गेरा है ना, तो न्यू करिए, ईब को से बॉर्डर पै आ जाइए और बता के आ जाइए, तने हरियाणा आळे काटांगे तने गेर काढ़। तू एक बार आके दिखा दिए तू एक बार, ठीक है? और पंजाब आळा नर तू, तन्ने तो आंदोलन पाड़न तै मतलब है, जब नी पाट्या तेरे पै, अक तू ईब न्यू सोचा तू ईब पाड़ दे, यू नी पटदा 3 साल भी, और यू तो जीत के जावेंगे, हरियाणा पंजाब आळे ये तो जीत के जावेंगे, ठीक है? और तेरा कहे तो ना तो हरियाणा पटदा, ना पंजाब पटदा, सब ने, सारा देश ने बेरा तू बीजेपी का गरदार सै और बीजेपी का दल्ला है। तने ई फेर बीजेपी के रुपये खा लिए होंगे, ओड़े जेल में तै लिकड़ दे, करका ढोंग 2-3 महीने, और तू फेर बाहर लिकड़या, इन्हें का चेला चपटा है तू। और तने हरियाणा आळे पंजाब आळे तो तने बस बख्श देंगे, हरियाणा आळे नहीं बख्शेंगे। जिस दिन न्यू बेरा पट जाएगा ना, सिंघू बॉर्डर पै आ रहा है, टीकरी बॉर्डर पै आ रहा है, और बताए का ये तेरे में कितना दम है। न्यू हम न्यू देखांगे, सरकार म्हारे तै डरे है, तू भी नहीं डरे तो हरियाणा आळा तै तू ये बड़ के दिखा दिया। सरकार तो औकात के है सरकार की तो। के तो ये वीडियो गेरा है, हरियाणा आळा तै, पंजाब आळा तै न्यू डरा है, अक पंजाब आळा ने हरियाणा आळा ने पाड़ दिए। ना तो पटदे पंजाब आळे, ना पटदे हरियाणा आळे, ठीक है? तेरी सब ने औकात का बेरा पट गया, तू के चीज सै। तन्ने तो पीसे खाणे और आंदोलन मतलब कमजोर करना, तेरा कहे तो नहीं होगा यू। और जमा जीत के जावांगे 3 साल ती भी, तेरे मोदी की भी इसी तीसी करांगे, तेरे अमित शाह की भी, तेरे जुसा भी आवेगा उसे की। ठीक है, कदे तू घणा बकवास करदा और कह तू ये वीडियो बना के रह, एक बार हरियाणा वाले का स्यामी आके कह दे, पंजाब आळा तै डरा है, हरियाणा आळा तै नहीं डरदा। वीडियो में तो भौंको कुत्ते भौंसण लाग जाया करे हैं। जब जाणू स्यामी बात कर, मर्द है तो तू। और बख्शां कोनी के आगे हमने इसी को म्हारा हरियाणा के बारे में को म्हारी बात पागी ने। आज तो तने कहवां हाँ, तेरे तै न्यू अक तो डट जाइए, और नहीं फेर तने पंजाब में भी आके काट देंगे। हरियाणा आळे नहीं डरया करदे, हरियाणा आळे ने तो यू खट्टर ला दिया कूण में, और मोदी ला रख्या है कूण में, ठीक है? और तेरी तो औकात के है, तू कुणसी बाड़ का बथुआ है, तू कुत्ते तो भौंसण की इतना आदत हो रही है, कदे किसे के खिलाफ, कदे किसे के खिलाफ। बेटी चोद है, गरदार तू, तने ये सीखी है, को सुथरी बात सीख ले। अर आके दिखा दिए तू। अर एक बार तू एक बार न्यू कह दिए, अक मैं आ जाऊँ हरियाणा में, तने हरियाणा वाले देखांगे। तने न्यू बेरा हरियाणा की धरती कुण सी है? जितने भी युद्ध होए हैं ना, सारे हरियाणा में जीते हैं। महाभारत का देख ले, पानीपत आली देख ले, जो धर्म की लड़ाई हुई है ना, सारी हरियाणा ते जीती है। और या भी लड़ाई हरियाणा ते जीती हैगी। हरी कृष्ण ने या बात कही थी, धर्म की लड़ाई, हरी का नाम हरियाणा, ज्यां ते धरया था हरियाणा। इसमें सब कुछ धर्म का, कदे भी धर्म की जीत होगी इसमें हरियाणा में, कदे पाप की जीत नहीं होगी। पापी तू, यो तो जो करवा होया करा है ना, अक भाई पीसा लिया, बोल्या मेरी, नाच बोल्या मेरी डुगडुगिया। यो तो बीजेपी पै पीसे लेवा अर नाचा है, जो का मर्जी ते। आड़ै आके देख तू एक बार, तने हम देखांगे तने, ठीक है? तने बहुत दिन हो गए बकवास करदे ने, बहुत दिन हो गए तने आंदोलन में आग लांदे ने। फिर ईब तेरी तू दाऊं जमा सीध में आ गया, तने ईब बतावांगे अच्छा ढाल, सुथरे ढाल। तू आइए तू ईब कदे हमने न्यू बेरा पट जियो, सिंघू पा रहा तू, एक बार मिल के जाइए तू हमारे टीकरी पे हर। भाई राम राम। भाई राम राम।